हेलो बच्चों, वेलकम टू माय चैनल लर्निंग बास्केट फॉर किड्स। आज हम देखेंगे अपोजिट वर्ड्स। तो आइए अपना वीडियो स्टार्ट करते हैं। क्लोज, ओपन, क्लोज, ओपन। बिग, स्मॉल, बिग, स्मॉल। Happy, sad, happy, sad. In, out, in, out. Long, short, long, short. Day, night, day, night. Clean, dirty, clean, dirty. Cold, hot, cold, hot. Outside, inside, outside, inside. ये थे कुछ अपोजिट वर्ड्स। सपोज मेरा वीडियो आपको अच्छा लगा तो उसे लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और कमेंट कीजिए। और लास्ट में नोटिफिकेशन बटन पे क्लिक करना ना भूलिए। थैंक यू, थैंक्स फॉर वॉचिंग।